अब मोला काकरो तलाश नइ हे यार। जो किस्मत म हे, वो तो मिल जही, काबर के जे दिल म रहिस, वो तो मोर दिल तोड़ के चल दिस। आलू भुंजिया से चुटचुटिया चाहे भाजी पाला। बड़े मयारू बाई पाए। मैं तो कलेचुप। क्यों, क्या हुआ मुन्ना तेरे घमंड का? तू तो बहुत डायलॉग मारता था, अब घमंड महूँ करिहाँ रे, काबर के मोरो से गर्लफ्रेंड बन गे। हैं, इतनी जल्दी धर लिए कांदा को, हैं? घमंड एकर किए जाथे मुन्ना, गर्लफ्रेंड बना के कोई बहुत बड़ा डिग्री हासिल नहीं कर डारे रहे। तेरा भाई, तेरा भाई। नमस्ते। चला, आज तुमन ला दिखाथन दू तीन झिन के ब्रेकअप वाला रील्स। अउ हमर काका के थोड़ा दुख तकलीफ ला सुन लेबो। का करबे रे भैया, बहुत दुख तकलीफ हे। शादीशुदा मन भागत हे अउ जेमन के शादी नहीं होय, तेमन के ब्रेकअप होत हे। पता नहीं टूरी मन कहाँ जात हे सब। अउ हाँ, अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोकस बढ़ा लहा, अउ करथन ही ही बक बक। सुन ना मोर जान, गरीब त का होगे? शादी के बाद तोला रानी बना के यहाँ रानी बना के। बिंदिया तो। बस रे, थोड़ा डायलॉग बाजी ले बाहर निकला। करण किरण मन से कुछ तो सीखा। रील लाइफ अलग होथे अउ रियल लाइफ अलग होथे। रील लाइफ में तो डायलॉग मार डारे कि रे सुन न मोर जान, गरीब ह तो का होगे, लेकिन तोला रानी बना के रखिहाँ। रियल लाइफ में तो बना के रख, गरीब होके। बात तो सही है। लड़की जरूर करण किरण के वीडियो ला देख डारे रहिस होही कि रील लाइफ अलग होथे, रियल लाइफ अलग होथे करके। एला डायलॉग बाजी मारन दे भैया, मैं तो अपन निकलूँ। देखा, जतना झिन टूरी टूरा मन ये जो इंस्टाग्राम में गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला चोचला करके वीडियो बनात हे, काकरो जिंदगी सही तरीका से नहीं चलत हे। ए ते काला फॉलो कर दे, तोर इंस्टा आईडी पासवर्ड दे मोला। ए कोन ला लाइक करेस, ए काला फॉलो करेस तैं, ए तैं काला मैसेज करेस, तहाँ लड़ाई झगड़ा, तहाँ ब्रेकअप। लड़का तहाँ ले पूरा तरीका से इंस्टाग्राम में शायर बन जात हे अउ लड़की पूरा तरीका से इंस्टाग्राम से गायब हो जात हे। तोला बार बार मना करे मैं भी। तो नहीं करस, जे मोला पसंद नहीं, मोर जान, त कर अपन मनमानी। मोला ये मत पूछबे कि काबर छोड़े मोला। अंधियारी राती के दियना अउ बाती तैं, जुग जुग जियत रहिबे। भाई, तैं एक काम कर, फ्लिपकार्ट म ना 100-150 रुपया म 8-10 बंडल पैसा मिलत हे, ओला जा ओकर मुंह पर मार। ए कलयुग हे मोर भाई। बरसात हो चाहे गर्मी हो, चाहे तबियत हो खराब, पैसा ऐसे चीज है ना मोर भाई, जेला कमाना पड़थे दिन अउ रात। यही तो भाई, यही तो मैं तोला समझात हूँ। देख, एक झिन टूरा करा मिलवात हूँ मैं तोला। देख, ये होथे जिंदगी, ये होथे एक लग्जरी जिंदगी। देख, ओकर बैंक बैलेंस चेक करा, 4 रुपया 50 पैसा होही, लेकिन भैया बंडल के कोई कमी नहीं है, बंडल के कोई कमी। ये चाहतिस तो ओला बैंक में भी डलवा सकत रहिस हे, लेकिन बैंक वाला मन खुद कहिस हे, क्या है ना भैया, आप इसे बैंक में नहीं डलवा सकते, क्या है ना, वहाँ अगर डलवा दोगे तो दियार चर देगा, बाद में आप ही का नुकसान हो जाएगा, आप इसे कार में ही लेकर घूमो। हमर छत्तीसगढ़ के टूरी मन भी अतना चूतिया बैठे बैठे है ना कि एला कमेंट करे करे कई झिन कि सच में क्या आप छत्तीसगढ़ से हो? हाँ, छत्तीसगढ़ से। ओको 2000 तोरे अकाउंट में डलवाही का ओहा? लेकिन खाता में नहीं डले ना भाई, ओहा तोला लेहे जाबे लागही ओकर करा। देखा, एक होथे आम जिंदगी अउ एक होथे दिखावा के जिंदगी। अब दिखावा के जिंदगी जी जी के असने एकर करा मान लो लड़की सेट हो गए, अब उसने कार में बैठ के एकर साथ जात हे, बेबी वो जो आप बंडल पकड़े थे नोटों का, वो कहाँ है? हाँ है ना बेबी, वो देखो पीछे है, देखो ना पीछे, कार के पीछे देखो ना। तो चलो ना बेबी, शॉपिंग वॉपिंग करवा दो मेरे को, शॉपिंग। अब ओला खिंचत खिंचत लेगे दुकान लड़की ह। अब लड़का के अकाउंट में तो 4 रुपये 50 पैसा है, तो कहाँ ले शॉपिंग करवाए सखी? तहाँ ले अउ काय, ब्रेकअप। लेकिन हाँ भाई, लड़का ह अपन जो चाहिए रथे लड़का ला, वो मिल जाए रथे ना, ब्रेकअप तो बाद में होथे। आजकल के टूरी टूरा मन शादी के पहली सच्चा प्यार, सच्चा प्यार करके एक से एक वीडियो बनात हे, तहाँ ले कट जात हे। तहाँ ले एक मन के ज्ञान ला देख, एमन से ज्ञानी कोई नहीं है। अरे मेरी जान, जिसे मैं अपनी सच्ची मोहब्बत समझता था, वो भी नागिन बन के डस गई। और तू तो हमेशा बोलती थी पगली कि बाबू आपका साथ हमेशा दूंगी। अब क्या रास्ता भटक गई है, ट्रैफिक पे अटक गई? हाँ, लेकिन एमन के ब्रेकअप से मोला फायदा जरूर मिलथे। अब पूछा फायदा कैसे? जहाँ मैं ब्रेकअप वाला वीडियो बनाए, धन धनाधन व्यूज अउ धन धनाधन पैसा। रौनक और पिंकी के ब्रेकअप वाला वीडियो बना रहे हैं, 1 लाख व्यूज पार। सीजीबीक्यू और नॉटी गर्ल के ब्रेकअप वाला वीडियो बना रहे हैं, 50,000 व्यूज पार। हस्बैंड नंबर 2 करके एक ठो वीडियो बना रहे हैं, 1 लाख व्यूज जाने वाला है वो हा। अब सोचा है मन में कतना कतना पैसा कमा डारे। देखा, एक रीजन अउ बतात हूँ कि हमर जो छत्तीसगढ़ के इन्फ्लुएंसर है, जे टूरी टूरा मन वीडियो बनाथे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, ओमन के ब्रेकअप होत काबर है। तुम पहली बार में कर गए हम तेरे। एला तो जानतेच होइहा, तेकर दाई लेके भांटो। अबे, तेकर दाई भांटो। का होगे सारी? अलीजा दिवाकर, हमर छत्तीसगढ़ के इन्फ्लुएंसर, लड़का वेस्ट बंगाल से, सुबह रिएक्शन बायो। अब रिएक्शन बॉय के रिएक्शन बायो मोला नहीं पता। अब तुमन ला लागत होही कि लड़काच मन सिर्फ सच्चा प्यार करथे, लड़काच मन धोखा खाथे प्यार में। नहीं भाई, ऐसा नहीं है, लड़कियों मन भी सच्चा प्यार करथे, उहू मन भी धोखा खाथे। देखा वीडियो। धोखा कहूँ देना रिहिस ता। जिंदगी ले जाए काबर। हाँ, लेकिन एकर बॉयफ्रेंड के उजागर आज तक नहीं हो पाए है। पहली एक झन संजू नाम के, जो मोर सगाईच हे, संजू किंग इंस्टा में आईडी है, ओकर साथ वीडियो बनात रहिस हे, जैसे कि तुमन देख सकत हा। ओकर बाद अभी आकाश करा वीडियो बनात रहिस हे, तेकर दाई भांटो, तेकर दाई सारी, ऐसे वाला वीडियो देखेच होइहा तुमन, ओकर साथ वीडियो बनात रहिस हे। अब एदे एक ठो वीडियो प्ले करे हूँ तुमन के साथ, मिला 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 कोई मिला मिला मिला। अब जे दिन एकर बॉयफ्रेंड के उजागर हो गए, वो दिन पता नहीं अब मैं कैसे कैसे। आजकल के युग में एक लड़का एक लड़की के साथ तब तक है जब तक एक दूसरे ला ओमन के ऊपर इंटरेस्ट हवय। जहां एक दूसरे के ऊपर ओमन ला इंटरेस्ट खतम होइस, तहां ब्रेकअप, चाहे ओला लाख मनाए के कोशिश करा। एमन जो सच्ची मोहब्बत, सच्ची मोहब्बत करके वीडियो बनात रहिथे ना आजकल के जो टूरी टूरा मन, ऐसा कुछ आजकल के जमाना में है ही नहीं है। जो शादी के बाद सुख दुख में साथ दिस, एक दूसरे के आजीवन निर्वहन करिस, ए हरे सच्ची मोहब्बत। अब इंस्टाग्राम के जमाना है, आजकल एक इन्फ्लुएंसर दूसरा इन्फ्लुएंसर के बड़े, ओकर ले बड़े इन्फ्लुएंसर है, ओकर मैसेज आ गे, तहले तुरंत रिप्लाई, तहले सेट। तहले टूरा एती डायलॉग मार मार के वीडियो बनाथे, कुछ नहीं होने वाला रे बाबू, डायलॉग मार मार के चल दिस ओहा। देखा, आजकल के टूरी टूरा मन ला सच्ची मोहब्बत बहुत जल्दी हो जाथे, अउ इमेजिन भी कर डारथे कि हाँ, मस्त शादी करबो, लइका वइका लेबो, अउ मस्त हंसी खुशी जिंदगी जीबो करके, दू तीन ठे लइका लेबो, लड़का लेबो के लड़की, ये भी इमेजिन कर डारथे। अब ये एक बात ला साइड में रखा, अब बात करथन दूसरी बात। अब मान लो लड़की हिम्मत भी कर डारिस घर में कि मैं एक लड़का ला बहुत प्यार करता हूँ, ओला शादी भी करना चाहत हूँ करके, तहले पापा ह ओकर पूछिस कि लड़का करथे का करके, तहले लड़की जवाब देथे कि अभी बस ऊपर ऊपर से करथे, शादी के बाद नीचे से करही करके। वीडियो सिर्फ हंसी मजाक बर हे, कोई ले दिल से लेहे के बिल्कुल जरूरत नहीं है। अउ एमन के आईडी में भी जाके कोई ले उल्टा सीधा कमेंट करे के कोई जरूरत नहीं है। वीडियो सिर्फ एक एंटरटेनमेंट के लिए बनात हूँ मैं, हाँ, बाकी तुमन के समझदारी है। आजकल के टूरी मन एक लड़का ला छोड़ के दूसरा लड़का करा, दूसरा लड़का ला छोड़ के तीसरा लड़का करा, सच्ची मोहब्बत ढूंढत रथे मन एक दूसरे से। हर लड़का के सिर्फ एक ही मकसद रथे, फिजिकल रिलेशनशिप। जेला तुम बेस्ट फ्रेंड बना के बात करत रथे ना, ओकर भी सिर्फ एक ही मकसद रथे, फिजिकल रिलेशनशिप। ऐसे इंसान करा रिलेशनशिप में आवा जे मैच्योर रहे, लड़का लड़की दोनों के बात करत हन, जे ह एक दूसरे ला समझे। जहाँ आजकल के जमाना में शादीशुदा मन भाग जाथे, जेमन के दू दू तीन तीन ठे लइका है, ओमन भाग जाथे, तो तुमन तो फिर लइका अच्छा। हे विष्णु देव साय कका, हे अरुण साय कका, मैं बहुत परेशान, एक ठो समस्या तुम्हारा सुनात हूँ कका। मोर कुसुम ना 3 महीना हो गए कका भागे गा, और इंतजार करत करत ना मोरो मन त्रस्त हो गए कका। मैं भात साग रांधव, धन लइका मन ल देखव कका। हमर काका के नाम है गौतम मानवर और काकी के नाम है कुसुम मानवर, जे अभी फरार है। अब भाग गए कहीं तो कतका झिन कही कि वो बेचारा के जिंदगी तहस नहस हो गए है और तोला मजाक सोचत है कही। तेकर अच्छा भैया, हमर जो गौतम काका है, ओकर तीन झिन लइका है, रहने वाला मुड़पार जांजगीर चांपा जिला से। ओकर तीन झिन लइका होने के बावजूद भी जो हमर कुसुम काकी है, वो ह फरार हो चुके है। काका इंस्टाग्राम में वीडियो बनाथे, ओला पोस्ट कर देथे और वायरल भी चलत है, न्यूज चैनल मन में चलत है, सब इन्फ्लुएंसर मन वीडियो बनाथे, सब पूरा छत्तीसगढ़ में फैल गए। सोशल मीडिया के पावर है भैया, सोशल मीडिया के। अब पुलिस वाला मन करा जाथिस, ओमन ध्यान देथिस नहीं, कई महीना लागथिस, तेकर ले अच्छा वीडियो बना के डालत जात हे। अब फैल गए पूरा छत्तीसगढ़ में, वायरल हो चलत हे, जहाँ कहीं भी कुसुम ह दिखिस, पकड़ा जाही। जे भी मान्यवर है हमर कुसुम काकी करा होही, ओला मैं कहना चाहत हूँ भैया, ला के रख दे या फिर छोड़ दे, नहीं तो फिर जे जगह भी पकड़ा जाबे ना, जे जगह भी आदमी मन करा दिख जाबे, आदमी मन के नजर में आ जाबे हमर कुसुम काकी के साथ, पिटा जाबे। हाँ, लेकिन जो भी हे भैया, हमर कुसुम काकी के जाए के बाद हमर गौतम कका ल एक ठो जरूर फायदा होइस हे। हमर कका बन चुके हे सोशल मीडिया इन्फ्लुएंसर, मिलियन में व्यूज जात हे भैया, मिलियन में। जहाँ एक तरफ हमर जो कई झन इन्फ्लुएंसर हे, ओमन मेहनत करत हे, वीडियो बनात हे, ओमन के व्यूज जात नहीं हे, लेकिन हमर कका के मिलियन में व्यूज जात हे। कुछ नहीं बोलत हे, कुसुम, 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 बस। काश महूँ असने दिमाग लगाए रहतेंव, जो मोर गर्लफ्रेंड ह छोड़ के गिस मोला, असने वीडियो बना बना के डाले रहतेंव, त आज महूँ सोशल मीडिया इन्फ्लुएंसर रहतेंव। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद आइस तो लाइक करो, नहीं पसंद आइस तभो लाइक करो। काबर डिसलाइक के बटन, कल तक छुट्टी में चल रहा हूँ। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे तो फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।